I need attachments. देखेगा करके जाए तेरो लागि कभर छ Watch out. Marked a location. आगे जरा उरे हो तेन पता चलो बंदे ते फिर तू क्यों उधर रुके मीटर बनानी आई 4 मीटर 4 लेवल डिवाइडर ग्लास हैमर ग्राइंडर नवे आगे बंदा है चाहिए ना तू हाथ करा मैं छुटा कैच कराए शीशा किसी बैग को बचा मैंने बैग के ऊपर रखे बैलेंस जो गेमा ना खेलो उसको सवेरे दिहाड़ी सवेरे लानी है ना आज रात टाइम ना सो गई टाइम ना सो मुझे टाइम ਵੇਖਿਆ ਕਰਦਾ ਪਿਆ ਜਾਦੂ ਕੰਮ ਤੇ ਆਪਣੇ ਮਤਲਬ ਹੈ ਯਾਰ ਨੇ ਸਾਨੂੰ ਉੱਤੇ ਬੋਲਣ ਸਾਥ ਲਓ ਕੌਣ ਆਏ ਉਹਨਾਂ ਨੇ ਵੀ ਸਾਥ ਲਿਆ ਕੰਮ ਹੀ ਬੜਾ ਹੋ ਸਕਦਾ
15 ਮਿੰਟ ਬਾਅਦ ਤੁਹਾਨੂੰ ਉੱਥੇ ਤੋੜਨਾ ਪੈਣਾ ਨਹੀਂ ਚਲੋ ਕੰਮ ਕਰ ਜੇਗਾ ਫਿਰ ਉੱਥੇ ਤੋੜ ਦਿਆਂਗੇ ਜਾਂ ਨੰਬਰ ਤੇ ਤੋੜ ਦਿਆਂਗੇ ਤੇ ਚਾਬੀ ਦਾ ਕੀ ਕਰਕੇ ਆਈ ਚਾਬੀ ਮੈਂ ਫੜਾ ਦੇ ਚਾਚੇ ਨੂੰ ਚਾਚੇ ਕਿਹੜੇ ਨੇ ਉਹੀ ਹਾਂ ਲਿਆ ਨਾ ਬੰਦਾ ਉਹ ਮਤਲਬ ਤਾਂ ਤੇ ਹੈ ਹੁਣ ਮਾਲਕ ਦੇ ਦਰਾਜ ਤੇ ਰੱਖਣੀ ਸੀ ਯਾਰ ਯਾਰ ਉਹਨੂੰ ਮੈਂ ਕਿਹਾ ਹੈ ਦਰਾਜ ਕਿੱਥੇ ਉਹ ਪੈਸੇ ਦੇ ਦਰਾਜ ਤੇ ਰੱਖ ਕੇ ਕਹਿੰਦਾ ਸੀ ਮੈਂ ਰਾਤ ਦਾਂਗਾ ਟੈਨਸ਼ਨ ਨਹੀਂ ਲੈਣੀ ਬਾਬੇ ਦੀ ਨਾ ਮੈਂ ਕਹਾਂ ਕੁੰਜੀ ਬਾਬਾ ਕਿੱਥੇ ਗਿਆ ਪੁੱਛਿਆ ਤਾਂ ਆਂਦਾ ਕਿੱਥੇ ਆ ਮੈਂ ਕਿਹਾ ਆ ਜਾਏਗਾ ਹਫਤੇ ਦੇ ਤਾਈਂ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਤੂੰ ਵੀ ਲੈ ਲੈ ਮੋਬਾਈਲ ਨਹੀਂ ਮੈਂ ਉਹ ਖੜਾ ਡਿੱਗਾ ਮੇਰਾ ਉੱਥੇ ਜ਼ਮਾਨ ਯਾ ਸਰ और उन्होंने घेर देने पे उन्होंने लीवर ला लेनी क्या सर है अबे ये में स्टार्टिंग नहीं सीधी है ओ चंगी गाल तेरी से मैंने वाकई नहीं कितना Watch out! Watch out! किथे बंदा I need a scope. I need a scope. No. No. Watch out. Watch out. के बंदा लगे कर तो कौन नहीं गया यार Someone has कोई been भी here. निकल रहा है वो मुंडा बंदा मरा हो आयो बंदे सामने I need attachments. I need attachments. Okay. Okay. Watch out. Watch out. Marked a location. Marked a location. Help! कश्ती दा बच्चा नहीं रुमा Marked a location. Marked a location. Please recall me. Please recall. Attack the mark. चल बच्चा चल रिकॉल ते कौन तेरे पिछले Help! Help! I'm really sorry. रिवाइवमेंट देना पीछे जा रिकॉल ते जा तगड़ा बंदा तगड़े ने पूरा स्क्वाड है अरबियां दा पहुंच ऐसे Form up on me. Form up on me.
या फिर कोई स्कोर भी दे दे यार। हैं? वो नहीं है। सिक्के किन्ने ने? चौदह सिक्के नहीं। कोई एक्सटेंडेड मैग पे खाली। Marked a location. Watch out! Watch out! Attack the mark! Attack the mark! Watch out! Watch out! यार बंद कर दे फिर रुक जाते होंगे हम देख रखते हैं वो यार की तो एक मिनट जरा सा दो बंदे रह गए यार मान लिया कर मेरी इधर पैसे ला लाई नहीं मैं कीता कितनी ऐसा चल रहे हैं? Attack the mark! Attack the mark!
दिन हो गया ना, दिन हो गया ना। Victory belongs to us. I got supplies. We are number one. चलो तो ठीक है कहाँ दिखा गया टाके अरे मार दे ठीक है एक मिनट को है वे वो बैग ठीक है समय खत्म हो गया